भाई लोग आज हम बात करे वाला बानी रेडमी नोट 12 5G फ़ोन के बारे में। देखो लो भाई लोग, ई फ़ोन के फीचर हमारा बेहद ही अच्छा लागल और ठीक ठाक बाबा भाई फीचर, लेकिन जो एक और जो परफॉर्मेंस बा ये उतना अच्छा नहीं है प्राइस के हिसाब से। देखो भाई क्लियर बात बा, प्राइस एक ओवर बा। प्राइस काहे ओवर बा ई सब बतावे बानी आज के वीडियो में। ई फोन कैसन बा, लेवे के चाहिए कि ना लेवे के चाहिए, सब कुछ बतावे बानी यार। तालों के बहुत सारा पैसा बच जाए ई वीडियो के देखला के बाद से। तू लोग अच्छा समझ पे बोलो ई फोन के बारे में सब जानकारी तालों के मिल जाए। तो चलो लो भाई लोग फटाक से वीडियो करता नहीं शुरू और एक बारे में तालों के सब जानकारी हम देता नहीं। भाई लोग ये चीज़ हमारा बताते हुए बेहद ही खुशी मिलता है कि रेडमी आजकल डिस्प्ले पर बेहद ही अच्छा फोकस करा था। एमे तालों के 6.67 इंच के फुल एचडी प्लस सुपर एमोलेड डिस्प्ले देख के मिली। साथ ही में 120/80 रिफ्रेश से 240 फोटो सैंपलिंग रेट बेहद ही अच्छा लगल। डिस्प्ले के मामले में बेहद ही अच्छा काम कैले बा और साथ ही में पंचोल डिजाइन में कैमरा का मॉड्यूल दिले बा, बेहद ही हमरा अच्छा लगल भाई। यू शेप में बिल्कुल ही घटिया लगेला, चाहे ड्रॉप हो गई सब बेहद ही चुतिया ऐसा लगेला, लेकिन बहुत ही अच्छा काम कैले बा। 1200 निट्स ब्राइटनेस बा, यदि धूप वगैरह में भी जाता लोग तो काफ़ी ज़्यादा साफ लौकी। हमरा ये बात देखते हुए बेहद ही अच्छा लागल ई फोन में। साथ ही में देखो लो भाई लोग आगे गोरिल्ला ग्लास 3 के प्रोटेक्शन बा, जो डिस्प्ले बा गोरिल्ला ग्लास 3 है। तो भाई 5 दी तो मजा जाए, लेकिन 3 दिले बा कोनो वैसे दिक्कत वाला बात नहीं है, वो भी काफ़ी हद तक हमरा अच्छा लागल। तो बेहद ही अच्छा बा भाई। डिस्प्ले के मामले में बहुत ही अच्छा काम कैले बा रेडमी वाला। देखो लो भाई लोग डिस्प्ले अच्छा दिले बा, साथ ही में बैटरी भी अच्छा दिले बा। 5000 mAh के बैटरी के साथ ही 33 वाट के फास्ट चार्जर तालु के देखे के मिल जाए। तो देखो लो भाई लोग एमोलेड डिस्प्ले बा और रेडमी का बैटरी वैसे अच्छा खासा बैकअप देला। तो तहार लोग के बहुत ही आसानी से दिन भर के बैटरी बैकअप दे दी। नॉर्मल यूज पर गेमिंग भी करता लोग तो वो 4 से 5 घंटा के बैटरी बैकअप दे दी और ये क्या चाहिए यार, मजा आ गई भाई। साथ ही में 33 वाट के चार्जर बा, भले ही तनी चार्जर स्लो बा, हमारा कमी लागल 66 वाट के देवे के चाहिए तो मजा जाए, लेकिन कोनो उतना रिक्वायरमेंट नहीं है फिर भी अच्छा बा भाई। देखो लो तालो क्लियर बताई कि तालो के फोन के चार्ज होके में 1 से 1.5 घंटा के समय लाग सकेला। कैसन तू लोग चार्ज करता लो, क्या खेलते हुए गेम के चार्ज में लगाता लो, का करता लो, ओकरा हिसाब से फोन चार्ज होला। क्लियर क्यों नहीं कर सकते कि इतना देर में ही तालो का फोन फुल चार्ज होई, जैसन मौसम होला ओकरा हिसाब से फोन फुल चार्ज होला। तो सही बा यार, बैटरी बैकअप चार्जर भी हमरा बेहद ही अच्छा लागल। देख लो भाई लोग तनी कैमरा के तरफ ध्यान दे दीजिए। जैसे पहले रेडमी वाला कैमरा पे फोकस करत रहे, आजकल बिल्कुल भी नहीं करत कोनो भी फोन में। तो लो रेडमी नोट 7 प्रो उठा लो, नोट 8 प्रो उठा लो, कितना अच्छा कैमरा रहे फ्रंट चाहे बैक, लेकिन आजकल बिल्कुल ही अच्छा नहीं किया। एकरा बैक में तालो के 48 MP के प्राइमरी कैमरा, साथ ही में 8 MP के अल्ट्रा वाइड, 2 MP के माइक्रो कैमरा और 13 MP के फ्रंट में कैमरा सेल्फी वाला देखे के मिली। देखो लो भाई लोग क्लियर तालो के भाषा में बताएं। 48 MP के कैमरा सही बा, लो लाइट कंडीशन में उतना अच्छा फोटो ना निकाली, लेकिन यदि धूप वगैरह मार लो तो अच्छा खासा फोटो निकाल दी। लेकिन 8 MP के अल्ट्रा वाइड से बहुत ही चुतिया तरीका से फोटो निकल बोलो, जना के जरूरत ना रहा, काहे डले बा हमारा कुछ समझ में नहीं आवत। आ 2 MP के माइक्रो कैमरा के तो केहू इस्तेमाल ना करेला। तो ये चुतियापा है, बिल्कुल ही चुतियापा है। ये दोनों के निकाल के एक अच्छा खासा टेलीफोटो जूम वाला लगा दी भाई लेंस, तो कितना मजा आई। तू लोग खुद सोचलो भाई, जूम करके फोटो खींचता लोग तो कितना ज़्यादा मजा आई। तो ई चुतिया काम करत रसन। साथ ही में तालो के फ्रंट में 13 MP के मिली, जाना क्वालिटी बेहद ही चुतिया वाला बा। तो कैमरा खातिर तो ये फोन के तू लोग बिल्कुल ही मत ले लो, बिल्कुल ही हम रिकमेंड नहीं करे वाला बानी कि फोन कैमरा खातिर अच्छा बा। ई प्राइस पे कैमरा क्वालिटी काफ़ी हो तो घटिया बा। देख लो भाई लोग तू लोग गेमिंग खातिर लेवे चाहता लो तो हम ई फोन के अच्छा कहें। एमे तालुक के क्वालकॉम के स्नैपड्रैगन 4th Gen 1 वाला प्रोसेसर देख के मिली, जो उनकी क्वालकॉम के ही स्नैपड्रैगन 695 जैसन ही प्रोसेसर बा। 6nm पे ई प्रोसेसर बा, मतलब बेहद ही अच्छा लागल। इमें तू लोग नॉर्मल गेमिंग कर सकल लो, अब बिल्कुल हाई लेवल तक गेमिंग नहीं खलो कर सकल, लेकिन नॉर्मल गेमिंग हो जाए बेहद ही मजा तालो के आवे वाला बा। प्रोसेसर बेहद ही अच्छा बा, बस थोड़ा हीट होला, ओकरा आगे कोनो में दिक्कत वाला बात नहीं है। न्यू ही लॉन्च भइल प्रोसेसर बेहद ही अच्छा बा और गेमिंग वगैरह थोड़ा अच्छा खासा हो जाला बिना लेके, बस थोड़ा हीट होला फोन। देख लो भाई लोग ई फोन तारा लोग के आउट ऑफ बॉक्स एंड्रॉइड 12 पे देखे के मिल जाई और MIUI 13 देखे के मिल जाए। देखो लो भाई लोग एगो हमारे बेहद ही अच्छा बात लागल कि ई तारा लोग के 2 साल के OS अपडेट दी, मतलब कि एंड्रॉइड 12 बात तो 14 तक हो जाई और 4 साल के सिक्योरिटी अपडेट बेहद ही अच्छा लागल भाई, मजा आ गई यार। और देखो भाई हर एक बार आने ला कैसन करे के चाहिए भाई कि मतलब यार अपडेट तो रह जा भाई, एगो फोन ले लीजिए कम से कम 2-3 साल तक चलाई जा और चलो तब तो मजा आई। तो बेहद ही अच्छा काम कैले बा रेडमी वाला। साथ में तालो के में हेडफोन जैक भी देखे के मिली, बेहद ही अच्छा लगल। साइड माउंटेड फिंगरप्रिंट भी देखे के मिली। तो चलो भाई
भाई ई प्राइस रेंज पर तो हमनी के भाई उतना उम्मीद भी नहीं खींचा कर सकत कि रेडमी ओहू में देव इन डिस्प्ले फिंगरप्रिंट। भाई रियलमी वगैरह रही तो मानिल जा सकता है, रेडमी इन डिस्प्ले फिंगरप्रिंट देव तो ऐसा उम्मीद नहीं हमनी के, तो ना ही थी। तो साइड माउंट फिंगरप्रिंट बा सही बा, स्पीकर थोड़ा कम लाउडनेस बा जो अच्छा ना लागल, और मतलब ठीक ठाक बा भाई। फोन के लुक भी बेहद ही अच्छा लागल, बैक में प्लास्टिक बा, फ्रंट में गोरिल्ला ग्लास 3 के प्रोटेक्शन बा। तो ई बात लोग देखल भाई मोबाइल ठीक ठाक ही बा, लेकिन कमी कहाँ बा ई तालो के बता देता है तनी। देखो लो भाई लोग, जैसे कि ये एगो 5G फ़ोन हो तो इमें तालो के 7 गो ही 5G के बैंड देखे के मिली, और सारा फोन में 11-12 गो देखे के मिलेला, 13 गो भी देखे के मिलेला, इमें 7 गो देखे के मिली। लेकिन चलो लोग ठीक बा भाई, 7 गो में ही तालो के 5G पकड़ ली, मतलब जौन भी तालो के एरिया में हुई के हिसाब से सही बा भाई। मतलब 7 गो अच्छा बा, जौन जौन इंडिया में आवेला बा वही के ही डालल बा, तो मान सकता। लेकिन 12-13 गो दिल तो और भी ज़रा कुछ बताओ जी तो उत्साहित होई। साथ ही में देखो लो, हम तालो के बताई प्राइस काहे वो लागल, ताहा लोग के ई 2 गो वेरिएंट में देखे के मिली, 4/128, 6/128। देखो लो भाई लोग, दाम के हिसाब से 4/128 वाला फ़ोन के का ही जरूरत बनता, तू लोग खुद सोचो। तालो भाई लोग 4/128 वाला बना के चुतियाप्पा वाला काम भइल बा। 6/128 वाला देता सन, साथ ही में 6/256 वाला चाहे 8/256 वाला देता सन, तो मनती जब भाई कोनो अच्छा काम कइले बा। 4/128 वाला बना के बिल्कुल ही घटिया काम बा। आ प्राइस देखो लो भाई लोग, 4/128 वाला के बाद 18,000। भाई ई का चुतिया है, 4/128 वाला का 18,000 कितना ज़्यादा दाम भइल। ई खुद भाई अधिक दाम हमरा लागल। 6/128 वाला तालो के पड़ता 20,000 के, खाली 2 GB रैम बढ़ी तो तालो के 2,000 रुपया। का मतलब बनता भाई, स्टोरेज बढ़ा देते 3,000 अधिको लेते ना, अगर तो 6/128 और बाद से 6/256 ही निकलते ना, तो मनती भाई 2-3 हज़ार अधिक ले, कोनो दिक्कत नहीं है, स्टोरेज के रिक्वायरमेंट होला। लेकिन बेहद ही हमारा अच्छा ना लगल, ये बात देखते हुए रैम भी कम दिले बा। 15,000 के आसपास में ताहा लोग के मिलता 6/128 वाला 15,500 चाहे 16,000 में तबे लिए लोग, आ 4/128 वाला 14,500 के आसपास मिलता कोनो ऑफर में, तबे लिए लोग। ए लाख मत लिए लोग, ओवर प्राइस बा, बिल्कुल ओवर प्राइस बा। और तू लोग सोचता लो कि एक साथ कौन फोन बा, तो बहुत सारे फोन के रिव्यू हमारे चैनल पर पड़ल बा, जाके देख लो लोग ना, तो लोग के बहुत सारा पैसा बच जाए, बहुत सारा तू लोग अच्छा खासा अपना लिए मोबाइल परचेस कर सकता लोग। और बहुत सारा हम गिवे के भी वीडियो डाले बानी अपना चैनल पे, एक बार जालो चैनल पर से घूम लो, बहुत सारा वीडियो आयल भी बाकी बा और आ भी गई बहुत सारा वीडियो, जौन कि तालो के बहुत ज़्यादा पैसा बचा दी, वो भी भोजपुरी में। सोचो लोग कहाँ मिली, तहा लोग के भाई राजा ही न दियन। तो चलो लो भाई लोग, तहा लोग के कैसन रहा भाई, सब बात के कमेंट करके बताओ लोग। और हम ये वीडियो के यही जा करे चाहते नहीं समाप्त, मिले तहार लोग से एगो अगला वीडियो में, तब तक खाती बाय बाय। जय हिंद, जय भारत, जय बिहार।